संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त स्वागत हे रानू के सीजी ब्लॉग में। त बने रहव संगवारी हो आखिरी तक के मोर वीडियो में। अउ मैं भट्ठा काबर आए हव संगवारी हो, ओला तो मैं हा मोर वीडियो में आखिरी तक के बने रहव, मैं आप मन ला बताहूँचे कि भट्ठा काबर आए हव। अउ मैं हा कोदवा गांव के रहइया हरव, नहीं, कोदवा मोर मइके हरे गा। नहीं, त कोदवा गांव ले मैं आए हव, लइका पिचका धर के, यहाँ दे मोर सब्बो झन लइका मन हा आए हे, है नहीं? त इहाँ एक झन, एक झन नहीं, दू झन आए हे। एक झन गोड़ा वाली, तहूँ गोड़ा, ते गोड़ा वाली कहाँ वाली हरस या? उही त गोड़ा वाली। आ, चप्पल पहिर के खुसर जान तोर घर में। पहले चाय पी ले। त देख हई संगवारी हो, हमन ह तो आए हन कमाए खाए बर, त कमाए खाए बर आए हन, त ये दे नान नान चुरकी भुरकी असन नान नान जुग्गी ल धरा दे हे। अब मरता नहीं क्या करता, इही में रहिथन, रांधथन, खाथन, अउ इहे चोइराए रहिथन, माई पिल्ला। चाउर कस, जइसे चाउर ह बांगा में ओइराथे नहीं, अब वो चुरथे गा, त हमन ह गर्मी में उसनाथन कहि दे, हई एक ठक कुरिया में। त अब कुरिया ल तको देखबो, अइसे कहिहा त कुरिया ल देखा देथंव संगवारी हो। अउ ए बिचारी मन ह आज जाबो अइसे कि कहाथे, घुस ना, नहीं, घुस ना, घुस ना, ऐसी घुस ना। त आज जाबो अइसे कि कहाथे, त आज जावत हे, त मन ह काय काय जोरत हे अउ कामा जोरत हे, त आवा ही मोर पाछू पाछू में देखावत हंव। हाँ, क्या? चलो। बिंदती, हेलो। त देख, एक ठक दुआरी दोती हरय, एक ठक दुआरी देती हरय, अउ तेमा इकर मन के गैस ह माढ़े रिहिस हे, हैं? त अब ओला जमा कर डरे हे गा, ठेकेदार मन के रिहिस त, अउ देख रे घर हरय, ले निया, ए काय काय जोरत हे दे, मुड़ी ल एकदम निच्चट निहार दे हे, लेन दे, देख ले एक कन, थोंकन, ले तो वो, थोंकन। थोंकन, थोंकन, लेन दे। तै दे, बोरी उरी में जोरत हे, अउ ये बाकी सामान मन हे, दे कबाड़ी देती परे हे। ए देती में दिखाना रे। ए दे, मतलब दिखाना दे, मतलब। ए, नीचे वाला देखा। नीचे वाला देखा। अब ए हा, एक झन के कुरिया हो गे, ए ना नहीं, अब चलो निकलो, निकलो। अब ए हा एक झन के कुरिया हो गे, अब दूसरइया के बाँचे हे, जेकर लइका हरे दे हा, ए दे। ए दे, एला हमन प्यार से भूरी कहिथन, एकदम पकपक ले अउ चकचक ले हे लइका ह। अउ जेला तीर ले देखना हे ना, तेमन जल्दी जल्दी आओ। ए गोड़ा खरा, ज्यादा थोड़ी अपनो हे। त अब ए दे, एक ठक कुरिया में यहू मन ह रहिथे संगवारी हो, त थोकन बने रहा मोर वीडियो में। आनिया भीतरी में नहीं जावन हमन। आनिया कैसे करथन? झा। हाँ, नहीं, का डम्फर ला देखाओ। त डम्फर ला देखाबो ना तो। त एक डम्फर, यहाँ दे बोरी हरय, एक ठक डम्फर में पूरा जोर जगार के तैयार हे संगवारी हो, हैं? अउ अब जाही त लुगरा पहिरही, अब अभी एक नाइटी पहिरे लेनिया दे। नहीं, नहीं। लेनिया। नहीं, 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 मोला लाज आवत। ओ दे, वो लाज लागथे, कहाथे, हैं? त अब चला संगवारी हो, अब बेटी चलथन। अब फेर बाहिर में निकलथन, अउ देला थोक थोक देखे हो, हाँ। नहीं, नहीं, मेरे को नहीं देखना। हाँ, वो थोक थोक देखे हो, हाँ। इतना, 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 अब काय कहाँ में, हाँ, दोती निकल, हाँ, तब मैं गोठिया, हाँ, ओकर बारे में। एती आना। मेरे को नहीं आना। एती आना, एती आ। एती आना, मोर संगवारी मन ला मैं बताहाँ, हाँस मत ते। एती आ गे बड़ी आद, हाँ। मैं एकर सेती गे बड़ी आद, हाँ, कहात हँव संगवारी हो। ए ह ना, मोर भाषा समझे नहीं, कतको कहीं गोठियालव समझे नहीं। अउ जेन दिन ले मैं भट्ठा म आए हँव, ईटा पथरा बनाहा कहिके, एकर मुँह कान ला थोकन बने देखा। हाँ। जेन दिन ले मैं भट्ठा म आए हँव, ईटा पथरा बने बनाबो दई, बने चार जगह आए रहिथे, त सुनता सलाह से रहिबो दई, अइसे कहिके, हैं, त ए टूरी ह, चाहे एला माई लोगिन ह, ते कहीं कही, इतना झगरहिन, इतना झगरहिन, ददा रे, एक बार लड़े के शुरू करही नी, वो पड़पड़, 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 लाई कस फूटथे। मैं गोठियाहाँ, त मोर दाई दूनों झगरा करवाही, अउ मोर दाई गोठियाही, तेला मालिक करा झगरा करवाही, अउ मालिक गोठियाही, तेला वो साइड में झगरा करवाही। अइसने हरा ए ह, ए दे। हैं, त अतके पान के तको नहीं होना चाही गा। परदेस ले हमन ह कमाए खाए बर आए हन, त एला अइसने करना चाही का? नहीं करना चाही। अउ हाँ भाई, अब तुंहर देश के होही, तब तुमन ह कमेंट करके बताहा। तो चल तो एती आ तो। करना चाहिए ना, कहीं बोलते। बात अइसे संगवारी, आन त तीर में रही। देख संगवारी हो, ये समझती है हिंदी भाषा। अब मैं कहीं भी गोठियाहाँ ना, हिंदी में गाली दहाँ ना, त एह जान डरही। ओकरे सेती मोर छत्तीसगढ़ी भाखा में ह A to Z में बता दे, ताकि मोर छत्तीसगढ़िया मन ह मोर सपोर्ट करय, अउ एला कूद कूद के गारी देवय। भाई, एके दरी लेकर देश परदेश में आ गे हन, हमन ह कमाए खाए बर। नहीं देवत हन या गारी, हम ह गोठियावत हन। हैं, त कमाए खाए बर एके दरी एकर देश परदेश में आ गे हन, त एमन हमर धज्जी उड़ाथे, हमर धनिया बोथे, जइसना नहीं तइसना करथे। लेग जाही बाजार में, हाँ, इहाँ मार्केट में सस्ता मिलथे कहाथे, सस्ता 20 रुपया किलो के जगह में 40 रुपया में लेग के बोचथे, हैं? त वइसने में तो हमन कमा डरबो, इहाँ कमाबो त पता नहीं हमर पैसा उबरही का नहीं उबरही, तेकरो अभी ठिकाना नहीं है, हैं? त बने रहा मोर वीडियो में। अब वइसे तो ईटा पथरा बनाथंव मैं, पथरा नहीं गा, ईटा बनाथंव, जेला पथई किथे, है नहीं? त आनिया कइसे भीतरी में खुसरे रहिबे? हैं, त देखा, ए दीदी के हवय एक झन लइका, एक बार में एके ठन लइका बियाहे, अउ दो पहिली वाली दीदी देखाए हंव ना, चुप ना या, बड़ गोठियाथस। त ओह दू बार में दू ठन लइका बियाहे, एक नोनी, एक बाबू, अउ मैं ह तीन बार में चार ठन लइका बियाहे हंव। अब चार ठन लइका में कइसे में बियाहे हंव, तेला कमेंट करके बताहू। अउ हाँ भाई, आंय बांय कमेंट मत करहू ना, सोच सोच कमेंट करहू, अउ सीधा सीधा अक्षर में लिख के कमेंट करहू, है नी? त देखा संगवारी हो, कभू दुख चुपा निया, तुमन तो अब्बड़ गोठियाथव। काय? हाँ। त कभू दुख त कभू सुख, है, लगे रहिथे संगवारी हो। तब काय करबे, मोर समय वइसने हे आगे, त समय वइसने आइस हे, त मोला भट्ठा आना पड़िस हे। अब भट्ठा एकर सेती आना पड़िस हे, घर कुरिया बनाए हंव, गाँव में साहूकारी, चुपा ना तुम, तुमन ओती जावा भाई, मैं संगवारी मन ला बतात हंव, मत धरना गा, मत धरना गा। त काय कहत रहे मैं, हाँ, मैं घर कुरिया बनाए हंव, अब मोर करा थोकन रकम के कम हो गे, जरूरत पड़ गे, त मैं गाँव में साहूकारी दू चार करा मांगे हंव, तब ओमन नइ देवन कहि दिस। हाँ, तब अइसने में तो सरदार, सरदारिन जानथव, वइसने करा मांगेन, त 50,000 एक मुश्त मिल गे, त उही ला हमन हा भट्ठा में आके छूटबो, अइसे कहिके आए हंव। अउ पैसा के मोला बहुत जरूरत रहिस हे, अब काय बताबे संगवारी हो, कभी अमीरी त कभी गरीबी, अउ एक घूमथे गरीब त एक घूमथे अमीर। अमीर मन काय, हाँ, त अमीर मन घूमथे त अपन घरे ल मार यहाँ गड्डी धर लेथे, तेकर बाद घूमथे। अउ हमन काला किसान आदमी मन ह 4 महीना उही ल कमात हन, त उही ल कुटुर कुटुर खात हन, टुकुर टुकुर नहीं गा। हाँ बेटी, उही ल कुटुर कुटुर खात हन, हैं। चाय, हाँ, जान त पीबे, लेके जाबे। त ये दे आधा ले जादा त हमर लइका मन ह चाय ल पीबो कहिथे, चाय के संग में बिस्कुट ल बोर के खाबो कहिथे, बिस्कुट के संग में अउ कहीं खाबो अइसे कहिथे। त वइसनेच में दुहा जावत हन, त हमर मन के खर्चा अउ कर्जा थोड़ा जादा हो गे। अब खर्चा करबो त कर्जा होही, अउ कर्जा होही त हमर खवई पियई जादा होही। त वइसने वइसने में थोक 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 करत करत अब्बड़ अकन बाढ़ गे संगवारी हो। त मोर ए दरी के हालात मोर इतना गंभीर चलत हे, मोर हालात ह भाई, मैं गंभीर में नहीं चलत हंव। अगर मोर गंभीर हालत रहिती त मोला त हॉस्पिटल में देखतेव गा, है, एमा नहीं देखते। अउ तोर हाथ ला मत लाना, तोर हाथ ला दइसे करथस ते अंगड़ी उंगड़ी ला, है। त मोर हालत ह गंभीर रहिती संगवारी हो, त मैं तो हॉस्पिटल, ओ चार पहिया पलंग कहिथे, तइसने में परे रहिते। त मैं गंभीर नहीं हंव, मोर हालात ह गंभीर हे संगवारी हो। त अइसने मया दुलार बने बने दे करव, बढ़ा के राखे रहे करव। अब ओ दे डग्गा ह आगे, हैं, अब मेहा ईटा उटा जोरहूँ, तब तो मोला आज के रोजी पानी दिही। अब नइ जोरहूँ, त काला मोला रोजी पानी मिलही? त अब ओकर 50,000 ला कामा छूटहूँ, इहाँ कमाए बर आए हंव। त तइसना तइसना हरय। त इहाँ सरदार सरदारिन मन ह का बंधे रहिथे, धन फंसे रहिथे, तेला जानन नहीं रे भइया। अब वो फंसे होही तब हो, बंधे होही तब हो, हैं? त ओकरे करा मांगे हंव, सरदार सरदारिन करा, त एक भाग हम दे दी। तब मालिक मन ला देख के नहीं आए रे भइया, ओकर ईटा पथरा ल देख के आए हन। अब मालिक ह कइसनो रहय, हमला काय करना हे, हमला पैसा से मतलब, मालिक से मतलब नहीं। मालिक करिया रही त, गोरिया रही त, बिलवा रही त, अउ चकचक ले उज्जर रही त, चलहीच, हैं? काबर हमला ओकर से लेना देना नहीं, हमला त लेना देना हे त पैसा से। अउ सरदार सरदारिन से पैसा म खाबो पीबो, मालिक ला थोड़े खाबो पीबो, इहाँ भट्ठा आए हन त। त अइसना बात हे संगवारी हो, त मुंह दुख गया। का कर पानी पी लो। नहीं, पानी वानी नहीं, पानी उनी की जरूरत नहीं है। हैं, अब संगवारी मन करा थोड़े मांग। नहीं, अब मैं काय कहा, त भाई संगवारी हो, अब आज अतके कन गोठियात हंव। आज मैं टेंशन में तको हंव गा, मैं खर्ची पानी मांगे, मोला नहीं दिस तेकर सेती, मोला रिस लागिस हे, त मैं कहिथंव रिस लागत हे, त रिस ला इही म उतारे जाए। कामा? मोबाइल में, एदे चुटुर चुटुर मार के। अब एक झन हे झगरा करइया, बताए हंव ना, मोर बात ला बिल्कुल मोर दाई करा खबर पहुंचाही। अब मोर दाई के बात ला बिल्कुल मालिक करा खबर पहुंचाही। अब मालिक करा के बात ला ओ ना पहुंचाही दूसरा खबर। भट्ठा बोलथस या, लबारी मत मार। नहीं, वो लबारी मारथे। अब वो ना हिंदी भाषा समझथे, अपन वो कोड़ोर मोड़ोर गोठियाथे ना, त ओकर कोड़ोर मोड़ोर ला हमन नहीं समझे सकन। अउ मन हमन ला बखानही, त हमू मन ह निपोर नहीं जानन। अउ जानबो काबर नहीं, अब अइसने कहि देथन, जानबो अइसे। त त आन त देती। कहीं ना, जो बोलना है बोल, बिंदास। बोल, बोल। ए, शरम लगथे, शरम। हाँ, अब जाबो, हिसाब किताब होही त पता चलही, तहन उहू दिन के वीडियो ल बनाबो, है कि नहीं? है? तब मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।